पूजन विधि केर बरसी चालीसा केर तीसरा एतवार, मार्च महीना के 23 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत लूकास के लिखल अध्याय 13 वचन संख्या 1 से 9। एखन सुसमाचार पाठ के सुनाब। थोड़ेक आदमी मन यीशु के वो गलीलियन मन के बारे बतायक आलाय जे मन के लहू के पिलातुस उ मन के बलिदान चढ़ायक जौत मन के लहू में साइन दे रहे। यीशु मन के कहलाय का तोहरे सोचल कि ये गलीलियन मन दूसरा गलीलियन मन से पूरे पापी रहाय, कारण कि वहे मन ऊपर ऐसा विपरीत पड़लक। मोय तोहरे के कहत हूँ ऐसा ना लगे, मगर तोहरे अगर पछतावा नहीं करबा तो तोहरे हो सोभे के सोभे वह लेके नाश हो जाबा। चाहे का तोहरे सोचल कि सिलोम के माठ 10 से 18 जन आदमी जाताई के मर गलाय, उमन जेरूसलेम के सुब बसिंदा मन से पूरे गुनाहदार रहाय। मोय तोहरे के कहत हूँ ऐसा ना लगे, लेकिन तोहरे अगर पछतावा नहीं करबा तो तोहरे हो सोभे के सोभे वह तेर नाश हो जाबा। तले यीशु उमान के एक नमूना सुना लाइन कि वो आदमी केर अंगूर बारी में गोटे डुमेर गाछ रहे, वो ओकर में फल खोजे कहलक मगर ओके गोटको नहीं भेटालक। तब वो अंगूर बारी केर मालिक के कहला, देख मैं 3 बरस से ये डुमेर गाछे फार खोजे आवों मगर मोके गोटको नहीं भेटाल, इके काइट गिराओ जमीन के ये का लगिन टाइंड रखी। मगर माली के कही गुरालक, ए गुमके ई बरसों के रहिक देवो, मोई कर ये घुमैर कोइड के माइंद देबो, अगर आवी बरिस ये नहीं फरी तो बेस, नहीं तो अगर आवी बरस ये फरी तो बेस, नहीं तो सेखनी के रावरे काइट देवा। प्रभु का सुसमाचार। ये क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के पाठ के मुख्य संदेश ये है कि ईश्वर के देवाल अनैत मौका पाई के और चेतावनी सुन के हो, अगर हमरे सच्चा पछतावा के फल लाने के नहीं परब होले वो नतीजा बहुत खराब होवी। छोटका रूप में कहबो होले पछतावा करे के जरूरी परिस्थिति और उकर लगिन ईश्वर के देवाल अनैत अवसर। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ में दुईटो विषय के बारे लिखला है। पहला, पैलेस्टीन देश में घटल दुईटो भयानक दुर्घटना के बारे यीशु के विचार, और दूसरा यीशु के बताल एक कोटो फल नहीं देवैया डुमेर गाछ के नमूना। यीशु के बताल दुईटो दुर्घटना की में से पहला है कि मनुआ मन के सिरजाल दुर्घटना और दूसरा है कि प्राकृतिक दुर्घटना। पहला वाला पैलेस्टीन देश के कठोर राज्यपाल पिलातुस के सिरजाल है के पिलातुस काई जन गलीलियन यहूदी मन के मायर मोराई के मर्डर कर के उमन के लहू के मंदिर में बलिदान लगे चढ़ाल पशु मन के लहू में साइन दे रहा है। अध्याय 13 वचन संख्या 1 अनुसार। तनिक सोचू, अगर आइज हमार एतवार दिन के मिस्सा बेरा ठीक बलि परिवर्तन के पाचे आतंकवादी मन गिरजाघर में ढुकताई और कईनों जन विश्वासी मन के बंदूक से मायर मोराई के उमन के लहू के कटोरा में आशीष करल दाखरस में मेसाई देताई होले हमरे के कैसन लगता। वह के यहूदी मन के लाइक रहे इतना धर्म विरोधी काम। दूसरा दुर्घटना है कि जेरूसलेम में बताल सिलोआम के मठ धैस के उकर हेठे 18 जन आदमी जाताई के मोरेक। अध्याय 13 वचन संख्या 4। आइज देवाल सुसमाचार पाठ के अनुसार यीशु के सामने जे मान ये दुयो दुर्घटना के बारे गोठियात रहाए से मान सोचत रहेगी जे मन के पिलातुस मार मोरालक और जे मन माठ के हेठे जाताई के मर गलाए से मन पूरे पापी रहाए, सेकर चलते ईश्वर उमन के ठीके दंड दिलाए। यीशु दुयो दुर्घटना के बारे दुई बेर जोर दे के कहलाए कि वो मन के सोच गलत है के। ये यीशु के विचार अनुसार दुर्घटना चाहे कोनो विपरीत के पाप, कोनो विपरीत मानवा मन के पाप दोष लगिन ईश्वर के अभिशाप चाहे सजाई ना लगे, मगर मानवा मन के पछतावा और मन फिराव करे लगिन एक मौका चाहे अवसर है के ईश्वर विपरीत और दुर्घटना के द्वारा मानवा मन के पछतावा करे और मन फिराव करे लगिन मौका चाहे अवसर देवेन, एक बेर नहीं बेर बेर। सेकर से वो दुई बेर यीशु दुई बेर आज के पाठ में जोर देख के कहलाई, लेकिन तोहरे अगर पछतावा नहीं करबा तो तोरे हो सभे के सभे वह तेर नाश हो जाबा। वचन संख्या 3 और 5 अध्याय 13 में आहे। आज हो यीशु हमरे के कड़ा चेतावनी दे के कहन कि दिल से पछतावा नहीं कर ले हमार व्यक्तिगत जीवन, परिवार और समाज ऊपर अनबन, फूट, लड़ाई झगड़ा और अशांति के भयानक विपरीत कोनो बेरा आवे पारे। मानवा के जीवन अस्थायी है के और कोनो बेरा पिलातुस लेके दुश्मन मन हमार जान के लेजे पारेन, चाहे सिलोआम लेके दुर्घटना से हमार जान जाए पारेल। आइज कल हार्ट अटैक, एक्सीडेंट और दूसरा गंभीर बीमार से और भयानक दुर्घटना से रोज रोज अचानक और जवान समय में कितना ना कितना आदमी मन मोर जाए। सेकर से चालीसा के समय आज के पाठ हमरे के गंभीरता से दिल जांच करके देखे कहल कि हमरे कौन सोझी कौन दिशा में जाती। यीशु के प्रयास से लेके आज तक कौन कौन प्रदेश और समाज में आदमी मान सोचें और विश्वास करें कि प्राकृतिक दुर्घटना जैसन कि अकाल, बाढ़, भूडोल, आंधी दुका, तूफान इत्यादि ईश्वर बड़ से हमार पाप मन लगिन दंड है के सजाई है के। ये रकम के दुर्घटना मनवा मन के पाप दोष लगिन ईश्वर के अभिशाप चाहे दंड है के सोचें। आज के सुसमाचार अनुसार यीशु भी ये विचार से सहमत न खाएं। वो कहें कि जीवन के दुख विपाइत और बीमार से मार ना ईश्वर पर से देवल अभिशाप चाहे दंड है के ना हमार व्यक्तिगत पाप के फल, मगर ईश्वर के देवाल गोटे मौका है के मान फिराव करे और ओकर प्यार बटे गुइर आवेक। दुख विपाइत हमरे के ईश्वर के पासे आवेक और पाप दोष लगिन पछतावा करे और जीवन सुधार करे के मौका देवेल। यीशु के अनुसार ईश्वर पापी मन ऊपर बदला गुरैया चाहे वो मन के सजाई देवैया ना लगाए, मगर एक असीम दयालु दुलारू आबा है का जे कि एक तुच्छ से तुच्छ पापी के ना जोई घुरा तक खोजते रहें। अगर हमार प्रभु यीशु के आबा ईश्वर बेसीमा दयालु है का और पापी मन के हों बेसीमा प्यार करें, होले वो सरपायक वाला और पापी मन के बदला लेजेक वाला ईश्वर कैसन हो एक पारेन, कैसन हो एक पारेन। दूसरा बात, कोई कोई चंगई दल और करिश्माई बिनती चलैया मन बेमरिया मन के कहें कि अगर तोहर बेमार नी छुटाथे होले तोहर आयब मन कोनो पाप दोष कई रहा और उनका क्षमा एखन तक नहीं हुई है। चाहे वो मन कहें कि तोहरे के क्यों बगड़ा है, चाहे पुरखा मन के संसार विश्वास अनुसार करल पूजा के सामान तोहर घर भीतरे तोपल गड़ल रही उके कोइड कुड़ा के पोड़ाए पड़ी। ई रकम के गोइठ से वो मन जे विश्वासी मन के दिल में पुरखौती अंधविश्वास के अंगोर आहे, अंगोर एखन तक हले आहे, से मन के दिल ऊपरे किरासिन चाहे पेट्रोल तेल रुकेन लेखे लागेल, अंधविश्वास औरे धदई उठेल। रावरे एक पक्का विश्वासी आदमी है कि होले के बिल्कुल विश्वास ना करू, उल्टा वो मन के सवाल करू अंधविश्वास के चंगाई बिनती में का लगेन ढुका थी, का लगेन ढुका थी। तीसरा बात, हमार माझे क्यों के मन विश्वास करें कि बीमार सेमार विपरीत और भयानक मरण के कारण, विपरीत और अचानक मरण के कारण है के डाइन मन के पंगा पंगी। कभी कभी जब प्राकृतिक दुर्घटना जैसन की मोटर गाड़ी के दुर्घटना होवेक और बाढ़ से गांव घर डूबेक होवेल डूबेक से खान क्योंकि मान सरकार के दोष देवेन, सरकार के लापरवाही से होला कहन। हाँ, जेनियर पिलातुस गलीलियन मन के लहू के दोषी है के वहनियर हमार समस्या विपरीत लगिन एक एक बेर दूसरा मान दाई होएक परेन, सरकार भी दाई होएक पारेल, मगर हमर बीमार से मार और मरण के कारण डाइन मन होएक पारेन की सचमुच में डाइन आहाई की ना खाए ओकर बारे रौरे बेर डूबे तक चर्चा करे परा, चाहे आधा रात तक चर्चा करे परा, और डाइन मान सचमुच आहाई कह के सबूत करे को परा। मगर का रौरे सोचिल की गांव घर के फुसुटुरु गोइठ में कहल सोबे डाइन मन सचमुच में डाइन है काई की। रवरे मन जानिल की काई जान हिसिंगा के डाइन है काई, काई जान घर घर के बीच रहल झगड़ा और बैरभाव के डाइन है काई, और काई जान मत्ती गुनिया मन के पेट पोसे के धंधा से सिरजाल डाइन है काई। का ईश्वर डाइन मन के जीवन और मरण ऊपर अधिकार दे आई की? अगर पंगेक से क्यों के को मरेक परेन होले उमान ईश्वर के बराबर सर्वशक्तिमान हुई गेलाई। आज अगर हमार जीवन में चाहे दुनिया में दुख विपद जैसन की बीमार सेमार और अचानक मरण नहीं रहता कोले डाइन मन रहता की रहले हों उमान बेकाम केर होता, उमान केर बेकारी केर समस्या होता कि नहीं। सेकर से ई 40 समय में ईश्वर हमार पाप दोष के चलते अभिशाप देवेक और पापी मानो पर बदला लेचेक के विचार के छोड़ के और दुनिया के दुख विपरीत लगिन डाइन टोना ही मन के दोषी ठहराए के विचार के छोड़ के दुनिया के बेस बनाए लगिन अपन जिम्मेदारी के स्वीकार करे चाहिए। दुनिया के पाप दोष और दुर्नीति लगिन हमरे दाई है कि हमार स्वार्थ और प्रेम के अभाव मुख्य कारण है के कहीं के स्वीकार करे चाहिए और हरेक आदमी के खुद पछतावा करे चाहिए, खुद अपन दोष स्वीकार करके मन फिराव करे चाहिए। हमार में हो पिलातुस लेके कुछ ना कुछ मारपीट खून बहाए और बदला घुराए के सोच मन रहे, क्योंकि मन में दादागिरी करे और धमकी घुड़की और छेड़छाड़ करे के आदत रहे। हमरे के खो बंदूक से नी मार मोराइल होले हो कभी कभी दिल फटवाएक लेके खराब खराब बोली एकदम मैला मैला गोइठ से दूसरा मन के मार देविल। दुनिया के दुख संकट लगिन अगर हमरे खाली दूसरा मन ऊपरे दोष लगा, चाहे ईश्वर के अभिशाप के विश्वास करा, चाहे अपन फुटल नसीब कहा और अपन स्वार्थ और खराब चाल ऊपरे एक कोटो लगाम नहीं लगाव, चाहे अपन मन फिराव ऊपरे कोटो ध्यान नहीं देव, होले अपन सामाजिक जिम्मेदारी सामाजिक दायित्व से फुचेक जाओ, तब पछतावा के मौका कहाँ है। सेकर से दुनिया के बुराई और दुर्नीति लगिन दूसरा मनो पर दोष लगाए के बदली आगे हमरे हरीक जन के खुद सुधरे चाहिए, सुधरे चाहे मन फिराव करे लगिन आज के सुसमाचार पाठ निमंत्रण देवेल और मन फिराव लगिन पछतावा करे और पछतावा लगिन मन दबाव चाहे तपस्या करे। ये 40 के समय एकदम फिट समय है के रौरे ये प्रयास में कितना आगे बढ़ी। आज देवल सुसमाचार के दूसरा भाग में यीशु ये बिना फल के डुमेर गाछ के नमूना दे के कहन कि ईश्वर पापी मानो प्रे बेसीमा सहाय्या और दयालु है काय सेकर से हाँ वो मान के मन फिराव करे लगे अनेक अनेक मौका देवेन। वचन संख्या 6 से 9 में आहे ये नमूना। ये नमूना में प्रभु पछतावा करे के जरूरी परिस्थिति और मन फिराव दिल परिवर्तन लगे दयालु पिता द्वारा देवाल अनेक मौका मन के नी हेराए को ऊपर जोर देवेन, वो चेतावनी देवेन कि होएक परेल अंतिम विचार के आगे हमार लगिन ये समय आखिरी मौका है के अगर ईश्वर के पुकार के पूरे अनसुनी करब होले वो गलीलियान मन और जेरूसलेम निवासी मन लेके हमरे हों। सत्यानाश होए परब, चाहे बिन फार केर डुम्बेर गाछ लेके कटाई जाम। वचन संख्या 7 काहेल हमर जीवन दुई दिनियारी है के जी आदमी आई जाहे काहिल नखे। कोनो बेरा वो गलीलियन और जेरूसलेम के आदमी मान लेके हमार जीवन के अंत होए पारेल होले का हमरे मन अपन जीवन रूपी गाछ में बरस बरस पछतावा और मन फिराव के फल नहीं दे के जैसन चला थी तैसन चलिल की। अगर हमरे पछतावा नहीं कर के सुधरे नहीं खो जाओ होले हमार हालत हो वो बिन फल केर डुम्बेर गाछ लेखे नहीं होई की। हमरे स्वार्थ बुराई अशांति केर सत्यानाश बटे दिनों दिन आगे नहीं बढ़ाब की। यीशु केर गोटा सुसमाचार केर अनुसार पछतावा काले ईश्वर केर प्रेम रूपी राइज बटे गुइरावे बुझायल, कारण कि हमरे पाप दोष करके दुनियादारी माया मोह बटे ईश्वर मोह बटे जाय के ईश्वर से अलग हो जाई और ईश्वर से दूर दूर चल जाए। ईश्वर हमार जीवन रूपी गाछ के ये दुनिया में रोई पाए जकर से हमरे उचित समय में प्रेम शांति न्याय और भाईचारा के फल उत्पन्न कराब और यही गुण मन के परिवार समाज गठन कराब। यही के कारण ईश्वर के राइज फैलाए। आज के पाठ में प्रभु के कहल नमूना में जेनियर अंगूर बारी के माली गोम के गोहराई के कहला कि बिन फल के डुमेर गाछ के फल देवेक लगिन और एक साल के मौका देवेक होता वह नियरी चालीसा के समय हो हमार लगिन पछतावा करे के आखिरी मौका हो एक पारी के जाने यह मौका के व्यवहार नहीं करा बोले हमार जीवन गाछ हो काटाल जाए पारी। फल नहीं देवैया डुमेर गाछ के नमूना में हमरे सुनली कि बगान के गोम के 3 बरस तक फल नहीं देवैया डुम्बेर गाछ के काट गिराए के हुकुम देलक, मगर बगान के माली अर्जी करला ए गोम के ई बरसों ई के रहे देव मोई कर घुमेर एक घुमेर कोइड के माइंद देबो अगर आवी बरस नी हो नी परी नी फरी तो बेस, अगर आवी बरस ई फरी तो बेस, नी तो सेकनी के रौरे काट देवा। सेकर से अगर हमार गाछ में बेस और मीठा फल नाखे और कटल जाए नी खोजिल भले ये चालीसा समय सबसे बढ़िया समय है कि हमार जीवन रूपी गाछ के ये घुमेर कोइड के माइंड देवे और उके छांटे गहराई से कोड़े के माने है कि गहराई से अपन खराब चल चलन पाप दोष स्वार्थ लोभ लालच घमंड खिसकोप अशुद्धिचा कोड़ी सुस्तीपन के बारे दिल जांच करे। माइंड देवे कर माने है कि विनती प्रार्थना बाइबल वचन और संस्कार मन के द्वारा बेर बेर आत्मा के सिंगराए। छांटे के माने है कि खराब विचार स्वार्थी मनोभाव और खराब आदत के छांटे और काटे बुझायल। ईश्वर पापी मनो पे बेसीमा दया करेल और वो मन के पछतावा और मन फिराव करे ढेर ढेर मौका मन के देवेल। ईश्वर पर से पछतावा और मन फिराव लगिन अनेक अनेक मौका और सुविधा मन के पाई के हों। अगर हमारे जीवन रूपी गाछ में पछतावा और मन फिराव के फल नहीं देवा होले जरूर हैं सत्यानाश बटे चाप एक पर ईश्वर हमरे मन के ई चालीसा में पछतावा करके मन फिराव करे लगे आखिरी मौका देवा था का हमरे ये मौका के बेस व्यवहार करिल कि उके हेराए खोजिल। हमार दिल के नरम करके एक ना एक विषय में हमार चाल व्यवहार और मनोभाव के सुधराए खोजिल कि हमार दिल के कठोर बनाए के जैसन चला थी उसने है चाले खोजिल। क्यों अपन दिल के कठोर ना बनाओ मगर प्रभु के आवाज बटे कान देवो। विनती हे असीम दयालु प्रभु यीशु कृपा देव के हमरे चालीसा के समय रवरे के देवल अनहित मौका मान के बेस व्यवहार करके पछतावा करे से सच्चा प्रेम शांति मेल मिलाप और भाईचारा के फल लाने पर और पवित्र आत्मा के शक्ति से हमार दिल के कठोरता के हटाई देऊ और हमरे के पूर्ण रूप से शुद्ध करो। आमीन।